सः अभिव्यक्तिया ज्वलं खः। हरेक प्राणीया थःगु सः दु। हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि विश्वोत्तम श्रेष्ठ, हलिमय् थ्वयाच्वंगु सःया न्हूगु श्रृंखलाय् सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त लसकुस यानाच्वना। थौंया ज्याझ्वलय् सतुंगल बाजा तथा संस्कृति संरक्षण एवं व्यवस्थापन समितिया नायः भाजु लक्ष्मी महर्जनज्यू नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। सतुंगल बाजा तथा संस्कृति संरक्षण एवं व्यवस्थापन समिति विक्रम सम्वत् 2070 सालय् गठन जूगु संस्था खः। थुगु संस्था चन्द्रागिरिया सतुंगल साबिक सतुंगल गाविसय् अले काठमाडौं जिल्ला प्रशासनय् दर्ता जूगु संस्था खः। थ्व संस्थाया संस्थापक नायः धर्मरत्न श्रेष्ठज्यू खः। वय्कःलिसे न्हापांगु श्रृंखलाय् झीसं न्हय्गां जात्रा व बाजा संस्कृतिया विषयलय् खँल्हाबल्हा यानागु जुल। थुगु संस्थाया मू आजु धायेबलय् झी थ्व सतुंगल गामय् दुगुपति फुक्कं बाजात चाहिँ छरिछप्पँ यानाः थुइत व्यवस्थापन यानाः यनेत गठन जूगु संस्था जुल। सतुंगल बाजा तथा संस्कृति संरक्षण एवं व्यवस्थापन समितिया पाखें नं थीथी ज्याझ्वःत न्ह्याकाच्वनागु इलय् आः थ्व 2082 साल माघ 3 गते शनिबारया खुन्हु घ्यःचाकु संल्हूया अवसरय् चन्द्रागिरी नगर स्तरीय बाँसुरी प्रदर्शनी जुइत संगु दु। थौंया श्रृंखलाय् सतुंगल बाजा तथा संस्कृति संरक्षण एवं व्यवस्थापन समितिया ग्वसालय् माघ 3 गते जुइत संगु चन्द्रागिरी नगर स्तरीय बाँसुरी बाजा सम्मेलनया विषयसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। लक्ष्मीज्यू नाप थौंया ज्याझ्वलय् खँल्हाबल्हा याये। झासँ वय्कःयात लसकुस याये। ज्वजलपा लक्ष्मीकृष्णज्यू। ज्वजलपा। थौंया ज्याझ्वलय् छितः लसकुस दु। यक्व यक्व सुभाय्। थौंकन्हय् छि छुके व्यस्त ले? थौंकन्हय् झी न्हि ज्यामः ज्या याये माल। व ल्यूल्यू झी थ्व छगू झी सतुंगल बाजा समितिपाखें छगू झी थ्व सतुंगल बाँसुरी सम्मेलन कार्यक्रम छगू यायेत्यनागु दु। उकिया लागि चाहिँ भचा व्यस्त, उकी जुयाच्वनागु दु का जि। थ्व जुन माघ 3 गते जुइत च्वंगु बाँसुरी सम्मेलन, हजुर, विषयलय् चाहिँ थुके तयारी गन तक थ्यन? झीगु तयारी जुयाच्वंगु दु। झीगु लगभग लगभग 50% तयारी सिधःगु खनेदत। व ल्यूल्यू मेगु 50% बिस्तारं जुयाच्वंगु दु का। 55 साथ सहयोगं चाहिँ न्ह्यःने बढे जुयाच्वंगु दु। झी थ्व माघ 3 गते जुइत च्वंगु झी सतुंगल बाजा समितिया ग्वसाःग्वलं, उकेया ज्याझ्वःया मू अवधारणा उकेया चाहिँ छु खः? व ज्याझ्वःया झीगु खास मू अवधारणा झी चाहिँ झी थ्व झीगु सांस्कृतिक ख्यलय् लगे जूपिं बाँसुरी पुइपिं मस्तय् लागि अथवा तःधिकःपिनिगु लागि चाहिँ छुं चिज अवसर प्राप्त जुइमा धइगु हिसाबं झीसं छगू इमित प्लेटफर्म बीगु लागि झीसं कार्यक्रम यायेत्यनागु खः। अब व चाहिँ उके मू ध्येय धइगु चिज हे झी थ्व थःगु थासय् च्वंपिं मस्तय्त प्लेटफर्म बी फयेमा धइगु छगू अवधारणा जुल का। थुगु ब्वज्यायेगु चाहिँ मू आकर्षण चाहिँ छु छु दइ ले अन? उके मू आकर्षण धइगु चिज चाहिँ झीगु सतुंगल गामय् च्वंपति बाजागाजा सकसिगु नं प्रदर्शनी दु। अले वयां ल्यूल्यू झीथाय् चन्द्रागिरी नगरपालिका वडा नम्बर 15 वटा भरिके च्वंपति दु ला खास झीथाय् निगू बाँसुरी खलः दु चन्द्रागिरी नगरपालिका भरि। उके ल्यूल्यू चाहिँ, उके चाहिँ झीथाय् आयु ला हालया अवस्थाय् चाहिँ जम्मा न्हय्गू टिम झी सतुंगल बाहेक मेगु न्हय्गू टिम चाहिँ झीथाय् आबद्ध जुयाः चाहिँ वय्कःपिन्सं प्रदर्शनी याइगु दु। अले व साथसाथै झीथाय् गामय् च्वंपिं दिदीबहिनीपिन्सं अथवा दाजुकिजापिन्सं चाहिँ फुड फेस्टिभल थें तुं स्टल तयाः चाहिँ वय्कःत ज्याझ्वः न्ह्याकेगु ज्या जुयाच्वंगु दु। थ्व ज्याझ्वलय् ब्वति कायेत चाहिँ शुल्क कयादी ला कि निःशुल्क खः? झी थ्व ज्याझ्वलय् ब्वति कायेगु लागि सकसितं बाँसुरी खलः जुन पिने वइपिं बाँसुरी खलःपिं सकलें समूह पुचःपिनि लागि चाहिँ निःशुल्क हे खः। वय्कःपिन्त चाहिँ झीसं न्ह्यःने लसकुस यानाः वय्कःपिन्त फु चिज झीसं प्रमाणपत्र अथवा उके ल्यूल्यू व झीसं माया चिन्ह बीगु चाहिँ कार्यक्रम दु। व हे खः, मेगु झीसं शुल्क मकया। हजुर। झी थ्व ज्याझ्वः यायेत स्थानीय तह अले समुदायपाखें नं गुलि ति ग्वाहालि जुयाच्वंगु दु? आःया स्थिति झीत नगर वडां चाहिँ साथ बी धइगु खँ वयाच्वंगु दु। पुरा रूपं खँ चाहिँ पुरा मजूनि। व चाहिँ वयेधुंकल, साथ बी धइगु प्रस्ताव झीत वःगु दु। अले वयां ल्यूल्यू झीथाय् चले जुयाच्वंपति संघ संस्थातय्सं नं साथ बीगु धइगु नं खँ दु। झी थ्व थज्याःगु ज्याझ्वः न्ह्याकेत झी व्यवस्थापन यायेत चाहिँ गुलि ति चुनौती वः ले? चुनौती ला यक्व दु। दक्वसिबय् न्हापां चुनौती आर्थिक पाटो खः। उकिया लागि व व्यवस्था दक्ष पहिले व पार्ट व्यवस्थापन याये फत धाःसा झीसं अले मेगु जिले झी साथी पासापिन्सं सहयोग यानाः साथ सहयोग बियाः चाहिँ झीसं न्ह्याकेत अःपु झीगु लागि। थाकु नं मजू। हजुर, आः भविष्यय् झी समितिं चाहिँ मेगु छु ज्याझ्वः अयो न्ह्याकेगु नं छु योजनात दु ला कि गथे? योजना अथे का, झी थ्व झी छगू योजना न्ह्याकेगु धइगु चाहिँ एकदमै चुनौती ला चुनौती हे खः। छाय्धाःसा दक्वसिबय् पहिला झी थः बाजागाजाय् लगे जूपिं मस्त टाइम दयेमाल, फ्री दयेमाल। इमित छुं अपर्च्युनिटी दःसा झीसं न्हापां हानं न्ह्याका वने फइ। अब व मेन झीसं थ्व इमित अपर्च्युनिटी क्रिएट यायेगु लागि चाहिँ झीसं थ्व ज्याझ्वः यायेत्यनागु खः। उकिं अपर्च्युनिटी बिया वया वन धाःसा गनं गनं वया वल धाःसा चाहिँ अले बिस्तारं न्ह्याका वने मानि, तर तुरुन्त चाहिँ धाये फइ मखु का। थ्व वर्ष मयाःसा मेगु वर्ष जुइ, व चाहिँ बिस्तारं जुया वनी। झी थ्व चन्द्रागिरी क्षेत्रय् चाहिँ बाजागाजा संस्कृतिया रूपमा चाहिँ गुलि विकास जुयाच्वंगु थें च्वं छितः? न्हापा सिबें ला यक्व हे जूगु दु, झी थ्व नगर बसांनिसें। छाय्धाःसा न्हापा झीया थःथःगु म्हिचा तयाः बाजा दय्काः दक्वं यानाः दय्काच्वंगु जुल। आः चाहिँ झी नगरं वडां भचा सहयोग याःसा चाहिँ सहज जुयाच्वंगु दु। गनं मरुथाय् दय्केगु लागि नगर वडां यक्व हे सहयोग पहल यानाच्वंगु दु, बांलाःगु ज्या यानाच्वंगु दु याकः ला। तर व जक दयाः नं मजिल कि छु धाःसा व थाइपिं, पुइपिं सकसितं नं झीसं इमित समेत यानाः चाहिँ छुं छुं इमित झीसं बी फत धाःसा जक झीथाय् व विकास जुइ, नत्र ला थाकु, चुनौती ला यक्व हे दु। आः चन्द्रागिरीत चाहिँ झी ऐतिहासिक सांस्कृतिक नगरी धयाः चाहिँ स्लोगन तयातःगु दु। हजुर, हजुर। व किसिमं चाहिँ झी चन्द्रागिरीत चाहिँ थ्व धात्थें सांस्कृतिकमय दय्केत चाहिँ छु छु पहल यायेमाः थें च्वं छि? दक्वसिबय् न्हापां ला थ्व झी थ्व चन्द्रागिरी नगरपालिकाय् गुलि नं बाजागाजा चले याइपिं मनूतय् लागि चाहिँ इमित चाहिँ रोजगारी सिर्जना जुइमाल। दक्वसिबय् पहिला झी थःगु थासय् सकसितं नं रोजगारी सिर्जना जुइमाल। आः गुलि नं न्हूपिं मस्त वइ, +2 क्लियर जुइमालानि पिहां वनीगु खँ वइ। आः वय्कःपिन्त चाहिँ अन हे वया थासय् च्वनाः चाहिँ ज्या यानाः इमित मयाःगु पति जीविकोपार्जन यायेगु पति चाहिँ वातावरण दय्केमाः थें च्वं का जिं स्वयेबलय् चाहिँ। दक्वसिबय् न्हापां। अले झी म्वाःसा ला संस्कृति म्वाकातये फइ। झी हे मम्वाल धाःसा ला संस्कृति गनं म्वाइ। यदि झीथाय् गामय् च्वंपिं मस्त झीथाय् मच्वंसे विदेश जक वनी जुल धाःसा ला झीथाय् संस्कृति चले याये ला थाकुइ। झीथाय् एकदम चुनौती चाहिँ व जुयाच्वंगु दु का। झीगु थासय् झीसं रोजगार सिर्जना याये फयेमाल। झीसं थ्व चन्द्रागिरी नगर स्तरीय बाँसुरी प्रदर्शन यात। हजुर, हजुर। उकियात चाहिँ चन्द्रागिरी जक समेटे मयासें येँ जिल्ला या स्वनिगःया चाहिँ याःगु जूसा चाहिँ अझ बांलाइ खः ला कि? उकिया खँ चाहिँ अथे का सर। जस्तै झी थ्व दक्वसिबय् न्हापां पहिले सुरु यायेत्यनागु खः। उजोया लागि चाहिँ पहिले झीगु थासं निं पहिले सुरु याये। लिपा भविष्यय् लिपा नं थ्व बांलाः वन धाःसा लिपा नं मेमेगुपिनि थाय् नं समेटे यायेमाली, स्वनिगः नं समेटे यायेमाली, अथवा जिल्ला, प्रदेश यानाः समेटे याःगु जुइ। तर आःयात चाहिँ पहिले झीगु चिधंगु थासं निं पहिले सुरु याये। उकिया लागि मेन खँ चाहिँ बजेट हे खः। बजेट बी मन्त धाःसा झीसं व ज्या याये फइ मखु, थाकुइ। उजोया लागि पहिला चाहिँ झी थःगु चिधंगु थासं निं सुरु याये, नगर स्तरं निं यानाः सुरु याये धइगु हिसाबं चाहिँ यानागु खः। आः भविष्यय् चाहिँ यायेमाली का। हजुर। छिगु व्यक्तिगत थ्व सांगीतिक यात्रा चाहिँ गनंनिसें सुरु जुल? जिगु थ्व व्यक्तिगत सांगीतिक यात्रा चाहिँ झी थ्व दक्वसिबय् न्हापां चाहिँ जिं धिमे सय्कागु खः। स्कुल ब्वनीगु टाइमय् 9 कक्षा ब्वनाच्वंगु टाइमय् 2058 सालं न्हाय् जिं धिमे, 58 सालं धिमे सय्का। उबलय् मू सिन्हल, वय्कः व टाइमय् चाहिँ झीसं धिमे जक थाय् सय्का जिं। वयां लिपा चाहिँ जिगु हिसाबं 65 66 जुइमाः जिं बाँसुरी खिं थाय् सय्का। वयां लिपा झीगु अले व नं चले कार्यक्रम चले जुयाच्वन। उजुजुं चाहिँ झी थ्व 2070 सालं झी थ्व सतुंगल बाजा समिति स्थापना जूबलय् चाहिँ झी उकी आबद्ध जुयाः चाहिँ झीसं फुक्क चिज, झीसं झीगु थासय् दुगुपति संस्कृति म्वाकेमाः धइगु हिसाबं जात्रा नखःचखः दक्वं हनेमाः धइगु हिसाबं झीसं बाजा दक्वं सय्कातयागु दु। लिक्क ला थःपिन्सं फुपिन्त स्यना नं च्वनागु दु। अले सय्कापिन्त स्यना नं च्वनागु दु। व जूगुलिं चाहिँ आः व मनूत बाजा धकाः च्वनाच्वने मफु अवस्था थ्यनाच्वन का चाहिँ। दकलय् न्हापां चाहिँ झी थ्व बाजा धकाः च्वनेगु अवस्था दय्केमाः अवस्था नं छु। थःगु थाय् पहिला बचय् यायेमाल। अले संस्कृति बचय् यायेमाल। झी देउस म झीथाय् च्वंपिं बाजा थाइपिं मस्तय् लागि छुं न छुं रोजगारी सिर्जना याये मफय्क चाहिँ झीसं चाहिँ थ्व संस्कृति बचय् याये एकदम थाकु। छिसं चाहिँ लगभग विक्रम सम्वत् 2058 सालंनिसें धिमे बाजा सय्काः चाहिँ थ्व संस्कृति ख्यलय् चाहिँ जुयाच्वनागु दु। उबलय्‌या परिस्थिति व थौंया परिस्थितिके चाहिँ युवातय्‌गु ल्याय्म्हतय्‌गु चाहिँ थ्व सहभागिता गय् यानाः जुयाच्वंगु दु? अले झी थ्व सतुंगल बाजा समिति जुन गठन जुइ धुंकाः उकिया ज्या चाहिँ थुके गय् यानाः चाहिँ सहजीकरण जुयाच्वंगु दु ले? उबलय्‌पिनिगु जेनेरेसन व झी आःया जेनेरेसन ला एकदमै पाः। छाय् धाःसा न्हापा व टाइमय् जिमि सय्‌कूगु टाइमय् धइगु चिज गथे धाःसा सीमित व्यक्तिं जक थायु, उइत मेपिसं थायु चलन बांलाक मरु का। छम्ह निम्ह फाताफुता दइ, तर दसां नं पनि उलि उग्र रूप चाहिँ मरु। थौंकन्हय् चाहिँ गथे धाःसा सःसां मसःसां मनूतय् रहर चाहिँ दु। मरु धकाः धाये मज्यू चाहिँ, रहर चाहिँ यक्व हे दु मनूतय्‌के। व रहर दसां छु जुल धाःसा अराजक रहर जुल, रहर जुल, अराजक धाये मसिन उइत। जस्तै झी मतलब टिनेजय् पनि रहर चाहिँ एकदमै झी थ्व गथे धाये उइत आजि, उइत अथे याये मसल का। थ्व मतलब झीगु सामान झीसं बचय् यायेमाः धइगु चिज मनय् चाहिँ मरु का मनूतय्‌के थौंकन्हय्। झी थःगु बाजागाजा नं बचय् यायेमाःगु दु, तर व मनूतय्‌सं मथूगु जुयाः चाहिँ भचा थाकुयाच्वंगु दु। अले व झी थ्व आः जुन बाजागाजा समिति धयादिल झीसं, व समितिं नं झीत छु जुल धाःसा छगू झीत, झीथाय् गुलि नं बाजा दु उपिन्त समेत यानाः छथाय् तयाः मुंकातःगु दु। व सकलें मिले जुयाः वनेमाः धइगु छगू अवधारणा रूपं थ्व समिति खडा जूगु खः। व समिति मेन धइगु चिज हे झीगु थ्व झीथाय् दुपिं बाजागाजा सकलें मिले जुयाः झीथाय् गामय् लागि गथे यानाः बांलाक फइ धइगु चिज चाहिँ सोचे यायेमाः, सोचे याइगु का। छि चाहिँ बाजा समितिया बाहेक गःछेँ धाः धिमे व बाँसुरी खलःया संयोजक नं जुयादिल। हजुर। अन हे छिसं चाहिँ धिमे बाँसुरी फुक्कं सय्‌कादीबलय् चाहिँ थ्व याकःचा छम्ह जुयाः चाहिँ फुक्कं थ्व स्वयेबलय् चाहिँ गुलि तक थाकु, गुलि तक अःपु ले? थाकु खँ ला अथे खः। थाकु अःपु ले, थःम्हेसिया रहर इच्छा दयेमाल, इच्छा दल धाःसा अःपुया वनी, इच्छा मन्त ला थाकुइ। अले वया ल्यूल्यू झीसं गथे जुल धाःसा जिम्मेवारी बोध थःम्हं काये धुंकाः चाहिँ व जिम्मेवारी पुरा याये हिसाबं थःम्हं सनेमाः। व चाहिँ एकदम सोचे यायेमाःगु अवस्था खः। जिम्मेवारी पुरा याये हिसाबं जिं यानाच्वनागु दु फुथाय् तकं, तर आः व कन्हय् कंस जुइ स्वये मानि का। आः छिसं थ्व हे खलःया पाखें नं थीथी थासय् प्रतियोगिताके अले मेगु प्रदर्शनीके ब्वति नं कयादिया। हजुर। उकेया अनुभवत छु छु दु? व उकेया अनुभव धइगु चिज गथे धाःसा, व चाहिँ झीसं व अनुभव बटुले यानागु कारण छु धाःसा, जस पिने वंकाः मस्तय् लागि फ्लोर गथे यानाः ब्यू ले। झीसं स्टेजय् इमित पर्फर्म याके धुंकल ला, इमिगु प्रति भचा मनूतय् अट्र्याक्सन बढे जुइ। अले ल्यूल्यू इमित छुं अपर्च्युनिटी वइ ला धइगु आशा नं खास व झीसं सहभागिता जने यायेमाः थासय्, थासुं थासय्। जिपिं वनाः बाँसुरी कम्पिटिसन जस्तै थौंनि, नौनि झी थ्व धुनिखेलय् जूगु बाँसुरी कम्पिटिसन वनाः यंका मस्तय्त। अब झी प्राइज जुइ छुट्टै खँ खः, तर जस मस्तय् लागि चाहिँ छगू इन्भाइरोमेन्ट क्रिएट याये थें तुं, जस फ्लोर बियु धइगु हिसाब खँ जुल का व चाहिँ। अथे बियाच्वंगु दु का। हजुर। छिगु थ्व थीथी थासय् थ्व प्रतियोगिता अले प्रदर्शनीके ब्वति कया वइबलय् चाहिँ उके झी बाजायु चाहिँ प्रतियोगिताके जुइमाःगु पति अनुशासन या मापदण्ड चाहिँ छु छु दयेमाः थें च्वं? उके खँय् चाहिँ मापदण्ड धइगु चिज ला झी व निर्णायक मण्डलं गय् मापदण्ड तल, व हिसाबं जुइ हे माल, मजुसे मगाः। ल झीगु थ्व जुन थासं थासय् जुयाच्वंगु थ्व जुन प्रतियोगितात, अले छगू झीसं चाहिँ जजमेन्टयात चाहिँ भचा केयर यायेमाल धइथें च्वं का। छाय्धाःसा मेगु कथंके टिमय् ला, मेगु झी थ्व प्रतियोगिता ला खँ मखु, जस्तै धिमे प्रतियोगिता छगू चाहिँ गथे जुल धाःसा, झीथाय् जुन थ्व भक्तपुरय् थाइगु पति बाजा शैली, थाइगु पति झी मनूतय् हावभाव तरिका, अले थ्व झीथाय् जुन चन्द्रागिरी नगरपालिका अथवा येँय् थाइगु पति तरिका भचा फरक। व जूगु निंतिं चाहिँ जजमेन्ट याइपिन्सं चाहिँ व छु आधारं जजमेन्ट याउ धइगु चिज चाहिँ भचा एकदम निर्णायक मण्डलं चाहिँ भचा थ्व हिसाबं याउ कने धइगु हिसाबं याः थें नं तुं याये माल धइगु चाहिँ छगू खँ का। जस्तै उखुन्हु झीथाय् उखुन्हु चाहिँ जूगु पति चन्द्रागिरी नगरपालिका जिल्ला, प्रदेशव्यापी धिमे प्रतियोगिता जुल। अन झीथाय् लगभग लगभग 15-16 वटा खलःतय्सं भाग काःगु दु। व टाइमय् छु जुल धाःसा जिगु अनुभवं चाहिँ जिं स्वयागु हिसाबं, अन चाहिँ झी थ्व धिमे थायेबलय् झीथाय् अन पश्चिम हेगेल चन्द्रागिरी नगरपालिका च्वंपिं मनूत गुलि नं धिमे थाइपिं जुन भक्तपुर हेन तुं पिहां वलाः धिमे थाये मसः। मसः चिज मसः या का। अले भक्तपुरय् नं झीत अन च्वंगु गुलि नं प्रतियोगिताय् भाग काःपिं मनूत पना लगभग लगभग चन्द्रागिरी जम्मा स्वंगू कि निगू कि स्वंगू जक जम्मा उपस्थित जूगु दु। मेपिं जू हे मरु। इमिके मनय् डर छु दु धाःसा, यदि भक्तपुरय् च्वंपिं वये धुंसा कि भक्तपुरय् च्वंपिं मनूत पिहां वलाः थाय्‌सा इमिगु पति बांलाः। त्यो मनय् वंछ सकसियां। व जूगु लागि चाहिँ भचा जजमेन्ट याइपिन्सं नं बोलियु पति ख्याल यानाः, अले व लययु पति ख्याल यानाः, चाहिँ जजमेन्ट यात धाःसा बांलाः धइथें च्वं का। छिसं थ्व चन्द्रागिरी भेगय् गुलि नं बाजा संरक्षण सम्बन्धी ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। हजुर। उके नं चाहिँ झी न्हूगु पुस्तातय्त चाहिँ गज्याःगु ग्वाहालि जुयाच्वंगु दु, अले गथे चाहिँ जुइमाः थें च्वं? न्हू पुस्तातय्त गथे धायेगु, न्हू पुस्तातय् लागि चाहिँ अथे का। न्हूपिं पुस्तापिन्सं मथूगु नं छगू दु। गथे यानाः चले यायेमाः, गथे यानाः थायेमाः धइगु चिज मनय् नं मनूतय्के, मस्तय्के। तर उइत चाहिँ झीसं अथे व इमित ज्ञान बीगु हे बी मफयाच्वंगु दु। थुइके मफु का थौंकन्हय् मस्तय् लागि झीसं, जिं खंगु चाहिँ। अब वय्कःपिन्त चाहिँ जिं छु धाये धाःसा, झीगु संस्कृति चले यायेमाः धयाः चाहिँ मनय् तयेगु चाहिँ तये माल, सकसियां मनय् तये माः। अब न्हूपिं मस्तय्त ला व हे खः, बांलाक थाये फु, उग्र अथे छु धाये, उत्ताउलोपन याये मते धयाः धायेका जिं। छिसं थ्व सतुंगल बाजा समितिया नायः जुइ धुंकाः बाजा खलःतय्त चाहिँ गथे यानाः चाहिँ सहकार्य यानाच्वनागु दु, अले गथे यानाः चाहिँ थुइत चाहिँ लिपाया दिनय् अझ बल्लाका वनेगु योजना दु? थ्व जि समितिम्ह अध्यक्ष जुइ धुंकाः चाहिँ जिं फछिं फतले झीथाय् गामय् च्वंपिं सकलें मिले जुयाः वनेमाः। अले वय्कःपिन्त छधी छप्पँ जुइमाः धइगु हिसाबं जिं खँल्हाबल्हा यानाच्वनागु दु। अब खँल्हाबल्हा यानाथें तुं प्रतिफल चाहिँ बांलाक पाये मजूनि। गुलिं गुलिं सल्लाह वयाच्वनागु दु, थथे यायेमाली का, यायेमाली का, थथे खँ नं जुयाच्वनागु दु। अले वयां ल्यूल्यू चाहिँ न्हूपिनिगु लागि चाहिँ जिं समितिपाखें चाहिँ छु धाये धाःसा, झी सकलें मिले जुयाः वन धाःसा, छधी छप्पँ जुयाः वन धाःसा, झीगु संस्कृति, झीगु नेवाः, झीपिं नेवाःपिं म्वानाच्वने फइ धइगु छगू अथे खः। छगू जिगु ध्येय जुल, धारणा जुल, मला। उजु लागि चाहिँ झीपिं चाहिँ छधी छप्पँ जुयाः वनेमाः धइगु चाहिँ जिगु चाहिँ खँ दु। आः थ्व कला संस्कृति ख्यलय् झी नेवाः जुयाः चाहिँ गुलि लगे जुयाच्वंगु दु। न्हापाया दिनय् ला न्हाचः धयादिल, झी हे बगलिं चाहिँ देवताया नं दय्काच्वनागु, न्ह्याकाच्वनागु अवस्था दु। आः थौंया अवस्थाय् चाहिँ जुन नगरपालिका, स्थानीय सरकार दये धुंकाः चाहिँ उकिया निंतिं चाहिँ गुलि तक ग्वाहालि जुयाच्वंगु दु ले? आः उकिया ग्वाहालिया खँ ल्हाःसा चाहिँ झी थ्व नगरपालिका, अले झी थ्व वडा, अनं ब्यूगु ध्यबा ला, आः जिं अनुभव यानाच्वंगु हिसाबं, जिं बाजागाजा चले यानाच्वंगु हिसाबं बच्छि ध्यबा मगाः, मगायेत चाहिँ। तर अय्सां नं पनि छु धाःसा छगू बियाच्वंगु दु, सरकारं स्वयाच्वंगु दु धयाः चाहिँ धाइगु जुल। जिं उखुन्हु पहल जिं खँ ल्हानागु हिसाबं नगर प्रमुख नाप नं पलख खँ ल्हाना, उकिया विषयय् खँल्हाबल्हा जुल। अले वय्कलं छु धाल धाःसा, मेथाय् चाहिँ गाः थें खँ जुल, तर छिकपिन्थाय् जक मगाः धइगु खँ वल। अले मगाः आधार नं दु नि, जस्तै झीथाय् सगुंगल गामय् लगभग लगभग स्वंगू प्यंगू ला झिम्हे, भुज्यां, झ्यां झ्यां थायुपति जात्रा दु। व जुइ लागि चाहिँ सामान याकनं स्यन, याकनं दय्के माल। यक्व सामान नं अथें जस्तै झी थ्व जात्रा यक्व दु जुयाः नं झीथाय् अप्वः स्यन, झीथाय् अप्वः माःगु जू हिसाब खनेदत, धइगु खँ वल खँ नं। अले ज्यू धाःसा जिमित भतिभति सिलिङ बढे बी माल धइगु खँ चाहिँ तयातयेत चाहिँ स्वयेका, जस्तै वय्कलं छु धाल धाःसा, गन अप्वः चले जुल अन सिलिङ बढे यायेगु धइगु खँ चाहिँ वःगु दु। वयां लिपा चाहिँ आः छकः नापलाः छकः व हानं खँ तये मानि का, सिलिङया लागि चाहिँ। झी थ्व थौंकन्हय् चाहिँ झी सतुंगलय् गुलि नं बाजागाजा दु। वय्कःया लागि चाहिँ झीसं व्यवस्थापन यायेत, जस्तै छिं धयादिल, जात्रा पर्वत ला यक्व हे दु। व लिसे चाहिँ झी खलःत नं यक्व हे दु। हजुर। उकिया लागि व्यवस्थापन यायेत चाहिँ झी सतुंगल बाजा समितिया पाखें नं चाहिँ छु छु पहलत यायेत स्वनागु दु ले? व्यवस्थापन धइगु चिज चाहिँ, आः मेन खँ चाहिँ झीगु बाजागाजा चले जुइमाल धइगु चिज खँ, मेन खँ खः व। व ला चले जुयाच्वंगु व्यवस्थापन यायेगु अथें व्यवस्थापन याये, यक्व व्यवस्थापन यायेमाःगु खँ ला मरु। तर खँ उके जिगु हिसाबं चाहिँ समितिपाखें यायेमाःगु खँ चाहिँ सकलें मिले जुयाः वनेगु गथे याना धइगु चिज चाहिँ पहल यायेमाःगु अवस्था थ्यनाच्वंगु दु थन लागि चाहिँ। झीथाय् गामय् धिमे स्वथ्वः दु, बाँसुरी निथ्वः दु, धाँय् स्वथ्वः दु। मेगु बाजा ला जस्तै नाय्खिं छथ्वः जुल, ब्यान्ड बाजा छथ्वः जुल। वय्कःपिन्त टेन्सन ला मरु। आः थन भचा थाकु जुयाच्वंगु दु धिमेत व बाँसुरीत। धाँ ला लगभग लगभग सकसियां मिले जू, टेन्सन मरु। आः वय्कःपिन्त मिले यायेत चाहिँ जिं बारम्बार, जिं लगभग 3-4 वर्ष दय्कं जिं प्रपोजल तयाच्वनागु का। छकः नापं च्वनाः मिले याये नु। मेन धिमेके खँके का। नापं च्वनाः मिले याये नु, नापं झी बोल छकः मिले याये माल। जिमिसं थाय् सः, छिमिसं थाय् मसः, छिमिसं थाय् सः, जिमिसं थाय् मसः नं दयेफु। व छकः मिले याये नु धयां, तर खलःपिनिगु भचा विचारधारा नं मिले मजुल गथे खः, व चाहिँ भचा थाकु जुयाच्वन का। आः उकिया निंतिं चाहिँ आगामी दिनय् चाहिँ छु अय् कुतः यायेगु अय् छु योजना त दु? व ला जिं यानाच्वने। आः थःगु थासय् गथे याना ज्यू, अथे याना मिले यायेमाः धइगु जिगु विचारधारा नं खः। अले जुन थ्व बारम्बार धया नं च्वनागु दु, सकसिनं नं फछिंफुलि मिले यायेमाः धया धयाच्वनागु दु। छिसं थ्व सतुंगल बाजा संस्कृति संरक्षण व्यवस्थापन समिति चाहिँ संस्थापक दुजः जुयाः आः तक जुन नायः जुल, प्यकःगु नायः जुयादिया। थ्व इलय् चाहिँ जुन सतुंगल बाजा समितिं नं चाहिँ गुलि ति ज्या याये माःगु दु, उलि पूवंक याःगु दु कि मरु, अले छु छु याये बाकी दनि थें च्वं? ज्या धइगु ला न्ह्याक्व याःसां मगाः, पूवनी हे मखु। थौंया कन्हय् मेगु हानं न्हू चुनौती वयाच्वनी वय्‌त ला। उके लागि, समितिया लागि चाहिँ खास खँ चाहिँ समितिपाखें याये माःगु ज्या जिं खँ चाहिँ झीत आःया एकदमै परिस्थिति चाहिँ छु धाःसा दक्व आर्थिक परिस्थिति खनेगु। आः जिं खँ चाहिँ समितिं चाहिँ मेन खँ झीसं आर्थिक गणना बल्लाकेगु। झीसं बाजागाजा दय्‌केगु लागि ध्यबा गनं जुटे यायेगु। गन पहल यानाः ध्यबा जुटे याये जी। बाजागाजा संरक्षण यायेगु लागि झीसं आर्थिक पाटो मदय्‌कं सम्भव हे मरु। मेन आर्थिक स्थिति गणना बल्लाकेगु चाहिँ सोचे याये माःगु जिं खँ। आः छिसं न्हाचः धयादिल, मचापिन्सं चाहिँ भचा लापरवाही रूपं थाना जुल, अले इमित चाहिँ भचा थुइके थाकु जुल। हजुर। उकेया लागि इमित विकास यायेगु निंतिं चाहिँ छु अय्‌गु इमित सल्लाह सुझाव छु दु ला छिगु? जिं मस्तय्‌त छु धाये, वय्‌कःपिन्त छु धाये धाःसा, आःयागु पति बानी व्यवहारं कन्हय् कंस नं व्यवहार वयाच्वंगु जुइ खः। झीसं आः गथे सय्‌कल लिपा नं अथे सय्‌कावनी खः। तर समाजय् जस थःत नां काइगु हिसाबं थ्व मचा बांलाः नि, थ्व धाइ हिसाबं सनाच्वँ धकाः धायेका जिं। झी लगभग लगभग झी थ्व चन्द्रागिरी स्तरीय बाँसुरी प्रदर्शनी खँय् नं जोडे जुयाच्वनागु दु। उकेगु खँके छिगु छु लुमंगु अय् खँ छु दु ला? धायेमाःगु पति खँ त। धायेमाःगु खँ दु अले का। जस्तै चन्द्रागिरी नगर स्तरीय बाँसुरी सम्मेलन कार्यक्रम छगू यायेत्यनागु दु। वय्‌कः चाहिँ सकलें ब्वति कयाः झन झन धाय्‌क हनादीत इनाप यानाच्वना। झी थ्व चन्द्रागिरी नगर स्तरीय बाँसुरी प्रदर्शनीके चाहिँ, हजुर, हजुर। छिगु धायेमाःगु खँ छु बाकी दु ला? थ्व स्वयाच्वंपिं सकसितं ज्वजलपा धासें, आः वइगु माघ 3 गते घ्यःचाकु संल्हःया उपलक्ष्य धायेमाल का। छाय्‌धाःसा 1 गते घ्यःचाकु संल्हः खः, तर जिमिसं चाहिँ 1 गते चाहिँ प्रायः मनूतय्‌गु फुर्सद दइ मखुगुलिं माघ 3 गते चाहिँ छगू झी सतुंगल बाजा समितिपाखें बाँसुरी सम्मेलन कार्यक्रम धकाः तयाच्वनागु दु। व टाइमय् सकलें झाया वयादीत इनाप यानाच्वना। अले झी थ्व फुड फेस्टिभल थें तुं नं खः व। अले बाँसुरी सम्मेलन झी विभिन्न थासं झी चन्द्रागिरी नगरपालिका वडाया, 15 वडाया विभिन्न थासं झीथाय् बाँसुरीत वयाः प्रदर्शनी याइत्यंगु दु। अले झीथाय् च्वंगु, सतुंगलय् च्वंगु पति सकलें बाजा, जस्तै डाफा, अले भजन, धिमे, धाँ, बाँसुरी, नाय्‌खिं, व सकलें मिले जुयाः झी प्रदर्शन नं दु। वय्‌कः व स्वयाः झन धाय्‌कादीत इनाप यानाच्वना। थौंया ज्याझ्वलय् सतुंगल बाजा तथा संस्कृति संरक्षण एवं व्यवस्थापन समितिया नायः लक्ष्मी कृष्ण महर्जनज्यूलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। वय्‌कः नाप चन्द्रागिरी नगर स्तरीय बाँसुरी प्रदर्शनी व चन्द्रागिरीया बाजा सम्बन्धी, संस्कृति सम्बन्धी खँके चाहिँ विषयलय् खँल्हाबल्हा यानागु जुल। थौंया ज्याझ्वः छिकपिन्त गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा झीत स्वापू तयादी धयाः भलसा कासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचायेके। सुभाय्।